नमस्कार दोस्तों, का हालचाल बा। उम्मीद करता नहीं सब बढ़िया हो। सबसे पहले आप लोगों के ई कहब कि आप एगो गाना सुना होता नहीं, वो गाना सुनी जवानी तोरे हाले के दातल आरोग्य हई खूंटा से फाटल उठ दिल चाटा के चाटल आरा के हई। अब ई कहब कि एठौरी गाना सुना होता नहीं तनी वो सुनी तो बोल दो। लगता दू मुहा कोनो चूहा के काटल बा, जीवा जाता से जातल बा, जवानी तोहर हाले के दहतल बा, फरक हई खूंटा से फाटल बा। अच्छा अरे रुकी, हम बतावत है ना कि ई गाना खेसारी लाल यादव का या पवन सिंह का है। आज डेट है 5 मई। आज के दिन ये दोनों लोग को गाना यूट्यूब पर रिलीज भैल है। एक का नाम बा फाटल फराक बा, एक का नाम बा ए चुनमुनिया। ये चुनमुनिया वाला गाना जौन बा आप लोग सब जानता ना खेसारी लाल यादव का बा, और फाटल फराक बा ये पवन सिंह का बा। सुबह सुबह गाना रिलीज होता 6:15 पर पवन सिंह का, और 6:20 पर रिलीज होता है खेसारी लाल यादव का ए चुनमुनिया। पवन सिंह का तो पूरा वीडियो के जरिए गाना रिलीज होता है, वीडियो एल्बम के साथ रिलीज होता है, पूरा बाकायदा जैसे एक एल्बम रिलीज कर जाला वैसे रिलीज होता है। बस गाना में फेर बदलाव करके खेसारी लाल यादव बिना वीडियो एल्बम के साथ सिर्फ म्यूजिक और पोस्टर के साथ गाना रिलीज कर देता ना। और एमन आरा शब्द लियावन जरूर रहा कि आरा से फाटल फराक, कुछ शब्द के एहर ओहर करके, यानी कि काम है ना खोदल और चोरावल। तो भाई साफ साफ कह दल कि गाना चोरी का पसंद आवत है तो सुना, ना पसंद आवत है तो मोहर ठप्पा तो लगले बा चोरी का। बाकी आप सब समझदार बानी, जानते बानी कि आगे क्या करे के बाटे। पवन सिंह के गाना के इतना सुने के बाद कि ई ट्रेंडिंग में जा, और इस समय पवन सिंह काफ़ी एक्टिव आगल बा, और ये विरोधियन के पचत ना बात, लेकिन मज़ा बा। आप लोग वीडियो देखी जाए, गाना सुनी और ढेर सारा प्यार दी। मिलब ऐसे ही अगले अपडेट के साथ।